कितनी दिन भर उन्हीं रहता हूँ, का जाने कहाँ रहता हूँ, मोबाइल लेके उन्हीं रहता हूँ। कहीं मेहरारू की चिंता नहीं से खाते नहीं से खाते, का करी हम अभी बाबूजी कहती हम रहता हूँ। का जाने कितना खाए की चिंता बा। खाना देता कुछ देवते कहाँ रही कबे खाना देता करबे सवाल ते जा कहाँ रहते न खोले पे हम पियोले भाई खाना दे दे भाई कहाँ तो करबे सवाल हमारा के खाना दे शांति ले रुक बैठ लेवते नु हम खोले जो ना देबे तो मत ना देबे तो मत दे हम जा कहाँ फोन आवत कहाँ जाए कहाँ जातन दिन भर सोती संगे रहतनी ना खाए की चिंता बा ना पिए की चिंता बा खाली फोन बतियावत कहीं कौन सोती रे फोन बतियावत ना खाए की चिंता बा ना पिए की चिंता बा। हेलो का हो मेहरारू अभी फोन कल जरूरी रहटे तू जानता हूँ रात भर तो तोहरे ले बतियाओ तनी दिन भर तोहरे ले बतियाओ तनी तब ये बेरा तनी कल जरूरी रहटे। हाँ बोला तो अभी ना अभी हम खैले नहीं खिठी बनू बक्सरे नु कहताड़ू। हाँ तो हम आइम लेकिन अभी हम खैले नहीं खी खाना उना खा के आ तनी रेडियो के नु आइम। ठीक बा तब ठीक बा रख तब जाता नहीं ठीक बा। जाने कहाँ रहते ना खाए की चिंता बा ना 500 रुपया देता कहाँ जाई जाके बा बक्सर हमारा काम बाटे जाई पैसा बा देबे कि हम जाई खा जाते दे हमार भूख नहीं खड़ा थी बनू हमार जाए के बा जरूरी काम बाटे कहाँ भी कहाँ काम बा हमार जरूरी काम बाटे खा जाई ते ना देबे दे हम खा ली जो मत दे ठीक बा आज के बाद तोरा के मुंह आई ठीक बा खा दी देख लिया कि ना जाने कहाँ रहते ना खाए के चिंता बा ना पिए के चिंता बा ऐसे हमारे भाई बहन ऐसे घर में कद छुरे पड़ जाता जानते नहीं तो खाई ना खाई थी जाते भाई हमारे कना घर में ब्याह कर दस माई बाबू रात कहे बाबूजी ले बाबूजी हाँ ताले का अन्याय काम करता माथे का भइले दिन भर नहीं रहता ना खाए की चिंता बा ना पिए की चिंता बा। कहाँ गइल बा बक्सर गइल बावन का बक्सर धइल बा का धइल बा उन जनी हो ना दिन भर मोबाइल बतियाओ तो ठीक बा मोबाइल अब के छीन लेता नहीं रुको पूछा ठीक बा जाओ आवत तो हम पूछत नहीं ठीक बा अपना लइके ले तंग आ गइल बन देखो एगो सुने में आवत कहाँ गइल हो कहताहू ना कहताहू ना बोलनिया बक्सर काम रहला आ का बक्सर गइल काम रहला टेनु काम के नाम ना हो सब तोहरे ले बता देब तो हम का जानम। हां इहो बात ठीक कहल हमारा ले काहे के बताइब अपन मन के अभी ले भइल बा अभी ले या हो गुला अभी ले कहतड़। हाँ तो अभी ले अपन मन के चलबो तहारा वो कर हमारा लू लक्षण ठीक नहीं खेला गो जान जी हो जा का हमनी के ये थिए में भइता हम अब गांव छोड़म देखियो कि ना छोड़ब कि ना तो हनिए जना के चलते गांव छोड़ब जा छोड़ के हमार कुछ लेबो ना जा छोड़ दियो छोड़बे करब तू। हां होइसन धमकी देता तू जा तू कुमार यादव गोर छुको गोर लगाता नहीं हम चंदन कुमार नमस्कार प्रणाम भैया हम बीकी कुमार हमनी के वीडियो बनैनी आइन जा ई एगो पारिवारिक वीडियो रहलाटे हमनी के कॉमेडी के नाम सीका ऑफिशियल हमनी कॉमेडी के दिल से लाइक करी सब्सक्राइब करी और कमेंट में बताइम कि हमनी के वीडियो कैसन लागल और हमनी के यही के साथ ही बोलम जय भोजपुरी समाज।